करता ना कि आज आइत तुम गहूँ आ पिसा के लिए थी वहाँ के बस सुहारी छनती खीर बनाती है सब खाते तो मन हमार लल चोता पता ना कहाँ चल गइल चले चारो कियारी रोपाइल हैं तू तो धीमे धीमे रोपत रहला है आलू के हालत खराब कर दलो छता पर से गहुआ उतार दी ना आ सुनी ना हुनकर घर के आइ रह से एगो नेवता ना आइ रह से कह के गइल हम ना पचनी है पूरी खाए के हो बाबूजी चले के ना सुगारा घरे हां हां पूरी गहुआ उतार दी जा ए ओ थागु आ देखी पूरी ना बुनी पड़ लागी जी हां पूरी खा घर से तब रे भैया बाबूजी आप बैठो मैं पानी ले कुल खा के चल जाए सा पानी पी चला जल्दी चला हमरा अब बर्दाश्त नहीं करो सुन के पूरी बाबूजी हमरो मनवा करो त ये दिन पूरी खेले ना तब करे बताओ ना जल्दी ना तो मैं खा के कुल खत्म कर दिया सा ओ पिछल की पात में बैठे के पड़ी तब कहीं से देखा पिछली की बात में ला बाबूजी ना पन्ने पे पिपिला में दम बर्दाश्त सुने क्या होता चले पूरी पूरी उतार दी आई गहुआ ना उतार दियो का आपके घर में बैठल बैठल खाली करती है बास के सीढ़ी पर मत गिर ना जाब जी कुड़ ऐसन साड़ी बाटे देखा हो कहत रही ना कि सिल्की वाला साड़ी लेके आई जी लेके आ तो नहीं ऐसन साड़ी लागत कि बाबूजी हम दौड़ के 1 मिनट में छाता पर गहुआ उतार के आवत जा सर जा जा जाई जा जा एक लात तो ला सर ना लगल रे कहे में हां बाबूजी हमारे पे का याद हमें ससुर है ना पूरी भागत नहीं के कह के गइल त जाल लाइल नहीं ना पे चलना जाई बनत होई हां रे देख के जरते के बाबू कैसे पुड़िया खाई ना जाए बाबूजी उतार देनी ए थैले बनी न आ बांध के ओकरा के रख देना तो मुष्टि खा गली गहुआ ठीक है बाटे बाबूजी चल के ना चल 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 घरवा के खका जी अरे आवत नहीं जाना तो अपनों के सुहारी वारी बना ली हो ना बाबूजी हां बना ले सारे सुनी ना जाई ना बाबूजी अब से यहां से हां पूछ बात किया चल बाबूजी आवत नहीं जी तात तनी आ भोज भात तू रसगुल्ला चोरा के पकेटिया में डाल ले का कोई हम गहुआ कदम में देख बक जी कोना से अपन मेरा खती लेके जाई जी मन करता ते खाई के रसगुल्ला घरे बना नहीं खी सकत आ उतना दूर मार्केट में जा नहीं खी सकत सुनो ना एगो चमकीला लेके नो बोले आ चमकीला में दे बेल रसगुल्ला लागी हां आ खाई मन चला दसन ओइ घर चोरा चोरा डाल ले बाप कर ओरा के लौरी दे दिया सन पात में दे दिया सन एगो चमकीला ले ले वो डाल के गते से करिया चमकीला आ करियो ले बुजर करना तो जा दे तो चल चले जल्दी चले घरे में शर्म आ गई ले ले भुलाई मत बड़ा ढेर दिन के बाद आज रसगुल्ला मिली खाए के ओ कितना मन करता है खाए के खीर पूरी तो हम बनेबे करे ऊपर से रसगुल्ला यहाँ के आज मीठा मीठा मन करता आज खूब पार्टी साटी बनावल जे हमन के कितना खुशी परिवार बाटे डोला तो बाहर मत खाई दुआरिया पर से डोला और कौन है कोई से पूरी बैठे था चुपचाप देखो कोनो ससुरा बाला सकी ना आज अपना महबूबा से तो मिल के जाई ससुर लोग एहने डाल तो हम पात चलब बार बार आवत नहीं भेंट कर तो घर ही में रहते रह जाए ई ससुर लोग ना जनो जा कि हम चलो चलो चल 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 अरे बहुत पार खा जाना था आई हो अरे मैं कैसे चलो जी बाबूजी अब खाते खानी लागी बुनी पड़े तो अरे ये बाबू ओ होई का बाबूजी भूत रे मैं टुकड़ा का भैया कुछ ना भैया हम 4 दिन से भूखा चलन पाई बाबूजी ए राजा भिखारी हो जाना तो मांगेला घरवा भैया मांगेला रहता तो कोई ना ना हम रात भर जाएंगे रे भैया वो नींद लग रहा तेरे सोचा में कितने जो छा मत के सोते जाए हां माता रखा वाला बा इसार के छाप है तो माता मैं तरपटा में जाके नहीं का भूख लगा सर दुआरिया के हमारा ना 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 हमने के द्वार पर खइले बिना ना जाला भैया ए ने हवा बाबू ओकरा कह के आवत चलो तब चल जिनो तो अरे का ले चले का पुड़िया ए भैया देखो बासी हो गेलो भात दाल भात खा ले अरे तो तन की बसी का दलिया भात वालिया के देना तो एगो भिखारी एलबा खा अरे बा ए भाई निया चलो बाबूजी बार खा जाई गड़बड़ा जी काम देखो ले ली का बाबूजी हो भोजवे में हां ले जा चला भैया चल के आप लोग जाते जा हमारा के छोड़ के मर जाएगा माने छेना मिली है भैया छेना हम जो जना हम आराम के खाए हम आराम में चल ना पड़ गेला मान ली कैसे भरोसे हमके छोड़ देते देखो कैसे और भरोसा का पगल लिया के दे दे तन की खा ले जी के पहले और प्यार चल देखला चलो ना ए जी छेना खइबा छेना आपसे दूर रहना ना पानी निकाल नहीं हम पेट छोड़े लगला छेना खाने चली तो घर में चली ना ना हमने के पूड़िया छुड़ी चल बाबू कितना दिन पर पूड़ी एगो ने होतो आइल बटे तो पूड़िया चला घर में जा भाग तू घर में एकरा के तन के लिया के दे दे चलो बाबू चला एक दे रे खाला सर ना खाया पूरा पूरी मत बताओ पहले कितना सुगर लगी पहले हमार बिना देखले केरो घर से निकलत न रही आज ऐसा नौबत आ गई बा कि बिना हमके देखले चल गेली खैर छोड़ा ए कोई बात ना ये तो सुनो। प्रकृति के देना के करा से बतिया होता हो कहो तुम
ई सब का दासा बनैली बड़ा अपन ई सब दासा सब तोहरा से भेंट करे खातिर सब दासा बनैले रही देख हाल का पहले हो ई का पहले निकला के छोड़ ये भगवान अपन माई के सया तक नाच दल ना पहन के तार लाज ना शरम लागल हो हम केकर का पहन के आइल बनी हम कपड़ा ला तो हुजुए पर खोल के आइल बनी आ धान के खेत में बेग लुकवा के आइल बनी और वो तोहरा से भेंट करे खातिर अपना दिन कैसे बदल गेलू हो हम तो सुना हम तार से प्यार ना करना देखो जौने पहले रहे तो बात अलग रहे अब जौन बना तो बात अलग बा देखो हमार एगो लड़का होके के बाटे एगो हमार बबुआ बाटे आ वहाँ से हमरा से बहुत प्यार करना इतना हमार सोना नियन दुल्हा बाड़ा न एगो छन ना हमारा बिना रहेलन तो बात कहे उस दिन कैसे स्कूल भुला गेलू तारा सब भेंट कइले मिलन मजेरा चन जाता आज कैसे कुल दिन भुला गेलू देखो हम भुलाइल नहीं की ना तू भुला गेल बन ऐसा कोनो बात नहीं के भुला जा तू जा तो आखिर का शादी ब्याह कर लेबा तू बढ़िया से रहब हम कैसे भुला जाई तोरा से बिना भेंट कइले एक क्षण ना रह संग के ने तू आज कैसे बदल गेलू देखो मतलब ऐसे ना रह जाला दुआरी पर पानी जैसे कि का कोई क्या कोई देखला तारा से भेंट करे के तो कौन भेस में आवत नहीं एक दिन छोड़ दम ताजे कह दे लगे एक दिन छोड़ दे वो तो तार दुआरी पे आके मर जाए आज हमें जैसे त्याग ले ले के जान देख के जाए देखो देखो हम वो घर जब तो शादी करे के हम राजी रहनी तो तू आरे के तो पढ़ाई अपन लोगत रहे जब हमार शादी हो गइल 2 साल दिन हो गइल ना हमके खुश परिवार बाटे कहां आग लगावल चाहतड़ खैर छोड़ा अब तोरा के हम का कही तू तो अपन बियाह के खूब खुश बालू ना एको वाले हमरा के ना पूछलो कि तू कैसन वाला है जा पूछलो एको वाले ना पहले एक कल बात कइला बिना ना खाना खातिर आज कैसे बदल गेलू 2 साल में अपना परिवर्तन हमको वो सोच लेना रहे कि तू हमरा के बुला जेबू देखो हालात के आगे मजबूर होके के पड़ेला ऐसे ना होला कि मतलब प्यार कर लो तो जिंदगी भर प्यार के सहारे आदमी जी सकेला ई मत समझ तू अगर सोचबा ना तो तुम्हारो शादी हो सकेला अरे हालात कैसन अगर हम शादी कइल चाह रहे तो बहुत पहले ही शादी कइल रहती बाकी हम तोहरे ही नाम पर आज तक हम कुआर बनी आखिर का है हमारा दिल में सिर्फ तू बालू ओ हर ना समझ लो देखो लड़की के अंगा सबसे दुनिया जहान वाला सब लड़की के पीछे पड़ला कि काहे लड़की जवान बे तो काहे घर में भी माई बाबू के ना बोझ लगे सो लेकिन गांव समाज के बोझ लगे सो तारा घर जब हाला भई रहे ना कि ऐसे कृष्णा नेहा के लेके ऐसे तो ही हमार माई बाबू सारी दूसरा से कह देना वो घर तो ना आइला वो घर तो तारा अपन इज्जत लगत रहे घर चल गए बाहर कमाए आदमी के डर से अच्छा बोले तो हमार शादी हो चुकल तो आज नेहा के याद आइल हो ऐसा कुछ बात ना हम बाहर ना गए हम के बाहर भेजल गए रहला खैर छोड़ा जौन भइल तौन छोड़ा हम ई सोचले रही ना कि बस एक हरी तरह के देख ली हम बाहर ना गिरे ठीक ना हमरा के बाहर भेजल गेला ऐसे कि हमके कोई कहले रहला अगर तू चल जाना तो नेहवा के जान से मार दे हम तारा खुशी खातिर हम बाहर चल गए रही हम इहे बात बतावे खातिर तोहरा भेज आए रही ठीक ना हम सब समझते हैं ठीक बना लेकिन ऐसे तरह ना करे के चाहिए पहले आके हमरा से मिले के चाहिए ना और सब पहले मिले आ जात रह ओ घरे आवे में भार पड़त रहल खैर छोड़ा हम ये भगवान और रब से दुआ करब कि तू और तार पति बहुत खुश रह जा हम का हमारा पास कार बा हमारा पास एगो छोटा सा दिल रहला कि जो तू दिल के जख्म बना के चल गेलू खैर छोड़ा तारा से भेंट हो गई ये हमारा काफ़ी हो गई अब हम चलत तनी आपन तू ख्याल रखियो का जानतो कि हम उनकरा से कितना प्यार करी ना हमार मजबूरी में जब शादी हो गई इतना दुनिया आगे बढ़ गई हम भुलात मुँह माया में आके इनकरा से नाता तोड़ देनी और आज आके यहाँ के कैसे होंगे बोला तनी ये कोईला सब कोई लेकिन के काहे दोष देला और सब तो सब पहले ही कैसे कहले हमन की तू हमके धोखा दे के जख्म दे के चल गई सच्चाई अगर हमरा पहले मालूम रहे तो हम खुद ही शादी ना कइले रहती उनके संगे हम चल के रहती जाए कोई रहतन बतावा कैसे भैया वाली धमकी दे के भेज देले हो जाइन करे के हमसे कैसे को थोड़ा ना बने के हम उनकरा से इतना प्यार करना चाह के भी आज तक से नहीं भुला पाई लेकिन हमनी के को मजबूरी है हंस के भी हर दर्द छुपावे के पड़ेला कैसे समझ नहीं कर पावत हाँ बाबूजी
बाप रे बाप बड़का अरे बड़का पिताजी। छेना बनाउने रहना मैं तो चना के एकदम पेटवा टाइट हो गई खूब खइले आ बाबू जान तला का बता रे कुछ पता ना कनी ना कि सोहारी खीर बन गइल बा बन जात चली बा। खाली तू भी रसगुल्ला चुरा ली अरे ना तरकी लागेल बड़ा ढेर खा लेले जा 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 लेटिंग में आए मैं चला तो घर में चले के चल तो बाबूजी फिर आते हैं बड़ा निक लागत है मजाक खाली ना तू एगो काहे के ले ले 4-5 गुना लेबे के हां रहे दू ये को रसगुल्ला मिलत रहे वो दोनों तोहरे के लिए आके दे देंगे जादी पूरी उड़ी आप खाए ना ले रहे नमस्कार भैया राम लाल चौधरी नमस्कार प्रणाम हम नेहा सिंह बड़ा भैया फिरेंगे बाबा नमस्कार प्रणाम भैया कृष्ण राज देखा नहीं हमके छोटा मोटा वीडियो बने कॉमेडी वीडियो रहलो मान के चल कि जौन भी देखावल गइल वो एगो काल्पनिक कहानी रहलो अगर आप लोग के अच्छा लगी तो दिल से लाइक करब जा और कमेंट में जरूर बताइए जो कि वीडियो कैसा लागल है तो ये वीडियो के साथ दीजिए विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए तब तक खाती जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज समाज